लोकसभा चुनाव के तीसरा चरण में अभी भी आरक्षण के मुद्दा लगातार गरमावत हे। भाजपा, कांग्रेस के अलग-अलग स्टार प्रचारक अउ बड़े नेता मन आरक्षण के मामला में एक दूसर दल के ऊपर आरोप प्रत्यारोप लगावत हें। अइसने आरक्षण के मामला में आज कांग्रेस के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल से जब पूछे गिस कि भाजपा के सरकार ह ये बात ल बोले हे कि आरक्षण कभी खत्म नहीं करे जाही, तो भूपेश बघेल के कहना रहिसे कि भाजपा के सांसद मन के पुराना वीडियो देखे जा सकत हे, जे ओमन मन आरक्षण के बारे में बात कहे रहिन कि अनुसूचित जाति वर्ग के आरक्षण कम करे जाही और दूसर वर्ग के आरक्षण के ऊपर भी प्रभावित होही। उनकर कहना रहिसे कि भाजपा के नेता मन अब चुनाव ला सामने देखत अपन बयान से पलटे के प्रयास करत हें, लेकिन सच्चाई यही है कि आरक्षण के मामले में कांग्रेस ही जनता के साथ है और भाजपा आरक्षण के मामले में जनता के विरोध में हवय। फिलहाल ये राजनीति चुनाव तक के जारी रही, अइसने लगत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।